नौकरानी कोई कोनी होंदा बेटा आपके घर के काम में, मैं भी तो काम करूँ, इसका मतलब मैं भी न्यू कह दूँ नौकरानी सूं। तो माँ, मैं कितनी जल्दी उठूँ या कितनी वारी उठा, तन्ने कदे किमे कहा इसकी आज तक? वारी उठ के मैंने सारा काम करा है, मैं बैठी कोनी ठाली तेरे की तरियां। करे कराए में ना करना कोनी होंदा वो, वो फॉर्मेलिटी पूरी करनी होवे करे। फॉर्मेलिटी मैं ना करती, तू करे है। तू ना मेरे ते फालतू बोले ना। ए बेटा, कर लेगी? मैं तो बहुत किमे कर लूंगी। हे भगवान, तम कर ल्यो, सिर फोड़ द्यो दोनों जने लाग के नाड़े। मन्ने बीच में ले ली अर लारी चाचा चाचा करने। सुणो भी किसे की, तू बड्डी स्याणी सै, समझ्या करे किमे। तो अरे या बाळक सै। हाँ, या ए बाळक सै, तमने तो मैं 60 साल की लगा ली। ए बाळक तू भी सै, तन्ने कुण कह 60 साल की होगी? फिर माड़ी बड्डी है ना तो समझ्या करे बेटा, या बाळक सै भी को है। माँ, या क्यों समझेगी जब इसने सर ए फोड़ना है तो? तो इब के मैं डरूं, इब फोड़ दूं सिर तो मैं तेरा। तो तेरे घर आले लखण ही इसे दे रखे तेरे तै। ओ, तेरे ती लखण सही सिर दे रखे सै ना। तो तेरे घर आले ने तो घर बसाना ना सिखाया, उजाड़ना सिखाया है। ओ, तू बसाण लाग रही सै ना। मैं तो घर बसाने लाग रही हूँ, तेरी तरियां कोनी निकम्मी। तेरे ज्यादा जब नाक पे सूरज आ जाए। फिर तन्ने के दिक्कत है? काम ना होता तो वहाँ बोले। क्यों, क्या बात? 12 बजे काम करने का टाइम सै के यो? 8 बजे उठी, 12 बजे पागी, काल नु कभी उठे कोनी मारा। 8 बजे उठा, मुंह धो के करके मेरी मेकअप करेगी, जब तो बाहर निकले तू लिपा पोती करके। मेरा लो। एक बात तो बेटा, के? भगवान का घरां देर सै, अंधेर कोनी। फिर दादा, पहले तो तू न्यू कहा करता भगवान का घरां न्याय कोनी। अरे मैं कहा तो करता, और आज भी कहूँ सूं, फिर इस बात में फर्क सै बेटा। फर्क क्या होता इसमें? तू बाळक सै, तन्ने कोनी बेरा। ए, बता दे दादा। इब्बे कोनी बतांदा मैं तन्ने। क्या इधर ये बात बुझ्या कोनी करे। क्यों? है ना, इन बातां में कोई राज होया करे, और राज की बात है ना, न्यू कोनी बताया करे, कोई टेम आणा बताया करे। दादा, मैं तेरा पोता कोनी? तू प्यार कोनी करदा मेरे ते? आज बता दे के बात है। बेटा, मन्ने बेरा पट गया, तू मानना कोनी, कहानी सुनाएगा। दादा, कहानी तो मैं सुन के ही रहूंगा, इतना मेरा हक भी है। चलो बेटा, ना ए माने तो फिर सुन कहानी आज। सुना दे। मेरा ना कड़े जा रही है, रोटी पानी भी कोनी बनाई, खेत में था। हाँ, कड़े जा रही थी, रोटी भी को बना राखी ने। कड़े की जा रही थी मैं तो, सुनोगे ना तो खुश हो जाओगे। सुनो तो खुश हो जाओगे। हाँ। इसी के बात सै। बाला सेती गई थी। बाला सेती है, बाला ए पाओ तने। बाला माड़ी सै, स्याणे धोरै गई थी। स्याणे क्या खातर गई थी? क्या खातर था? आप दोनों डंडूक से बैठे, औलाद बिना के सै, न्यू बता दो। फिर स्याणा भागे औलाद धरी सै। ये देश बावळा सै के स्याणा धोरै जा सै, क्यों कोनी स्याणा धोरै औलाद? खूब सै। या मन्ने दुनिया बावळी लागे सै, अपना घर का काम करो, स्याणा के धरया सै बता, वो तो ठगण का काम है उनका तो। बावळे ना हो तमी, घर भी तो औलाद के सेती चालता हो, औलाद ते ना होगी तो घर क्यूकर चालेगा? रे तो औलाद तो भगवान की देन सै, हो ना हो, बता उसमें स्याणा के कर लेगा? भगवान भगतां के बस में सै, सुणे भी गा मेरी बात। अगला न्यू कही सै, किते गा बंध री हो ने, वो गतवाड़ा फूक दिए। ले, इस ढाल के काम बताओ सो बोल। तो तन्ने के आग लाए तो छोरे हो जाएंगे। ओटी सै पक्की। इसा भगत कौन हो गया? भगत कौन के हो गया? लेगी थी बाला। फिर ये अरे पक्की बात सै, कईयां नै करके देख राख्या जियो। और तू और बोल्या चाल बे सेती। फिर तू कर देगी यो काम? क्यों कर, क्यों करनी सेती, तू चल पड़िए, रात नै फूकणे हैं। रात नै फूकणे सै बोल। हाँ। सै तो करड़ा है काम, इसी बात बताऊंगी, कोई और बात कोन बता दे। ये बता फूकण वाला, किसी नै बेरा पाट गया ना, तो आप ही और मारेगा कोई ना। टेम बताया सै सही, बावळा क्यों रे, हमें सेती चालिए तो यो काम मैं आप कर दूंगी। कै बजे बताया है? तन्ने बजे बजे इब्बे बताऊं, इब्बे करना सै, टाइम बता दूंगी मैं तो, सेती चालिए तो। इब तक आ जाओगे इतनी देर में, इब न्यू कहता यो ठीक कोनी। अरे ठीक तो कोनी स्याणी, फिर के करा, इब तै कह है, अर औलाद खातर तो करना ही पड़ा किम किम। औलाद खातर के के करना पड़ जाए, अरे औलाद बिना सै भी के, न्यू बता तू। बात तो ठीक कह तू। फिर रोटी राटी बना दियो हूँ मैं। हाँ, रोटी बना ले। ठीक है ना? फिर चाल पड़ूं, मैं चाल पड़ूं, और के करूं? शनिवार नै फूकणा है। शनिवार नै? हाँ। आज के बार हो गया? आज बृहस्पतिवार। परसों। ठीक सै ना? ठीक सै। याद राखिए। फिर यो ध्यान तै काम करना पड़ेगा, कदे न्यू जाके न। जिस तरह बताई सै ने, वो सारा काम मैं आप कर दूं, तू मेरे सेती चालिए बस। तू एक काम कर, बाला ने क्यों ले जाना है? बाला ने काटूंगी मैं, बाला दर्शन कोनी करने उस जगह। अच्छा, आप ही ने चलना है क्या? आप ही ने चलना है। ठीक है ना? भाई, स्याणी ना मानना तो चल लांगे, देवन तो डर लाग गया सै, कदे तन्ने औलाद देख ले। ना, तन्ने औलाद कोन चाहिए के? औलाद तो चाहिए सै, औलाद बिना के सै? फिर तड़के ही बाहर ना लिकड़ां ने, लोग मुंह माथा देख के भी राजी कोनी अपना, लोग नर भाग मिल गए। बात तो ठीक है। फिर? अर को तन्ने जीण दे, तेरे ताने मारे। ताने तो खा ली मैं, आधी कर दी। और बांझ लुगाई का के जीणा है? हाँ। ठीक सै, तू रोटी बणा ले। या भी कोनी मानना, पण के करै चंद्रपाल? देख, या भी ठीक है, औलाद नहीं तो किम्मे कोनी, औलाद खातर किम्मे न किम्मे तो करणा ही पड़ेगा। चंद्रपाल। हाँ बाबू। हाँ भाई, तू बाहर गया जद भी कोनी बोल्या, इब घरां आया जद भी सीधा जाण लाग रह्या, के बात? तन्नै भी बाबू जक कोनी पड़ै, मैं किम्मे करूं, बीच में टांग अड़ाणी, अपणे बैठ के होक्का पी ले, आराम तै बैठा रहूं रे। अब बेटा न्यू बता, अपणे घर का बाळक नै जे नहीं बोलै है, तो दूसरे नै किसनै बोलै है? तो तन्नै के करणा बोल के नै? ईब तन्नै कर लिया काम करणा तो आराम कर ले तू, तन्नै भी जक कोनी पड़ै। बेटा मैं आराम में करूँ, फिर बड्डा स्याणा माणस नै चिंता हो घर की। क्यां की चिंता? चिंता हमनै सै, तन्नै क्यां की चिंता है? दो रोटियां की चिंता है, वो तन्नै मिल जाए सांझी सवेरी। पण तेरी है ना आदत हो रही खराब, किम्मे काम में जाओ, के करै सै के नहीं, न्यू कोनी सोचै, अगला के काम जाण लाग रह्या सै, बीच में टोकणा। बेटा, या बात तो तू गलत कह है। मैं सही कहूँ बाबू, पर तेरे दिमाग में कोनी बैठै। हाँ बेटा, तू गाभरू हो गया, मैं बूढ़ा हो गया, मेरे दिमाग में क्यां नै बैठै थी। फिर एक बात कहूंगा लाडला, जो तू करण लाग रह्या है ना, वो गलत करै बेटा। बाबू, जो मैं करूँ ना, वो सही करूँ सूं, कोई गलत कोनी करदा। अर ये प्रवचन है ना, तेरे धोरै राख्या कर। हाँ भाई, तन्नै मेरी बात प्रवचन लागै है। फिर मैं बताऊं तन्नै एक बात, आगे पछतावैगा, रहण दे, गलत रास्ते नहीं चाल्या करदे। बड्डा स्याणा माणस कोई भी घर में हो, वो कद्दे भी गलत कोनी कहै, राह सिर की बात कहैगा। तो हम के गलत करण लाग रहे ना? किसे का किमे ठा के ल्यावां, चोरी करां सां, जारी करां सां, बता के गलत करण लाग रहे सां? पर तेरे तो है ना, न्यू लाग रही बेरा के करै सै, के करै सै। एक बार हम ही कोई बढ़िया काम करां हां। चंद्रपाल, भाई, एक बात बताऊं तन्नै, कद्दे भी कोई बड़ा स्याणा माणस बात कहंदा हो ना, उस बात नै सोच्या करै बेटा, अक बाबू गलत कहै, ठीक कहै, अर फिर उस काम नै करै, जब तो लागै ठीक। तू तो चढ़दे डाण हो गया, अक बाबू तू तो गलत ए कहै, मैं गलत तो एक बै कह्या करै सै, तू तो रोज का खसमाना हो गया, खेत में जा तो टोकैगा, किते और काम जा तो टोकैगा, हैं? न्यू कोनी भाई, आपका काम लाग रह्या, लाग्या रहण दे। तन्नै टेम पर रोटी मिलै है ना, ना रोटी मिलती हो तो बता। ठीक सै भाई। हैं? कहूँ तो अक्सर की, ना मानै तो तेरी मर्जी है ले, मैं तो के कर सकूं? अक्सर की कहते तो बहम पकड़ लिया, हैं? मैं गया था कोई शुभ काम में, बीच में बांझी मारणी। कोनी मारूंगा बांझी भाई, टाल कर दूंगा मैं तो बोलण की, इतना ही तो सै। फिर न्यू है। पर बोलण की थोड़ी न्यू कहूं सूं ना बोलै, पण हर एक बात में क्यूं कुतरणी काढै? के करै सै, गलत करै सै, के गलत कर दिया बता हमनै किसे का? अपणा कमावां अर खावां हां। कमावै तो खावै, वा बात ठीक सै, राह जावै, राह आवै है। फिर? फिर भाई मैं न्यू कहूंगा, जो बात सै ना, जब बुढ़ले नहीं कहे ना, तो इशारा में समझणी चाहिए। बाबू, तू इतनी समझदारी बात करै, आड़ै बैठा बैठा खाट तोड़ी जा, खेत में चक्कर कोनी मार आवै, उड़ै डांगर बड़ण लाग रे, नुकसान होण लाग रे दुनिया भर का। ठीक सै भाई, मैं तो चल्या जा खेत में, या एक कसर रह रही थी, आज या ही पूरी कर दी। बाबू, मेरी बात सुण, तू खा पी अर मौज ले, अर तन्नै तेरी घणे दिन चला ली, इब जो मैं करूँ ना वो करण दे, बीच में ना बोलै मन्नै। कोनी बोलूं भाई। हाँ। ठीक सै। हाँ, अपणा बैठा रहा कर आराम तै। अरे निरभाग, मैं तेरे भले की सोचूं हूँ, तेरा बुरा कोनी करदा। आँख खोल ले। इसनै भी है ना दिमाग खराब कर राख्या सै, किन्नी कर ल्यो, बीच में फच्चर ठोकणी, न्यू कोनी अपणा पड़्या रहूं। क्यां तै ऊंचे ऊंचे बोलै थे? ऊंचे ऊंचे के, बाबू सै ना, इसका जक सै। है ना, अब डैण नै बीच में टांग अड़ाणी। कित्ते जाओ, कड़ै गया था, यो काम गलत सै, फलाणा, मखा के चोरी जारी करां हम ही? सही बात है। के गलत काम कर दिया बता? हैं? न्यू कोनी, अपणा दो टूक खा ल्यूं, पड़्या रहूं खाटली में। है कि सांस बंद कोनी हो, मैं इसतै डरती ओट में गई थी, ने बेरा कोनी पाटण दिया। जे इसनै बेरा पाट जाएगा, तो रांधण खाण मचा देगा। रांधण के खाया पिया काढ लेगा, ये तो इसा सै। इसनै तो हर एक बात में न्यू सोच ले भाई, के करै सै, के नहीं, खेत में जा तो टोकैगा, किते और काम जा तो टोकैगा। सूंघी जागा सुगनी। हाँ, न्यू कान लगाए रहा, न्यू कोनी राम के नाम ले ल्यूं। हाँ, हाँ। बुढ़ापा सै। कौण के करण लाग रह्या सै, कौण कड़ै जा सै, कौण के करै सै, बस ये लागी मैं भी बाहर नै निकलूंगी, जो पैड़ गिणी जा, बता दे इसनै के मतलब। सबकी, औरां की भी, बाहरल्यां की भी उलाहणे कई आ लिए। आई जावा। लोग टोकी जा सै, तू पड़े जा सै, के करेगा? वो तन्ने के मतलब सै, अगले किम्मे करो, पड़े जाओ। कुआं पड़ेगा देश न्यू कह, तू जिएगा एकला न्यू कह, न्यू कह दिया रे। जिद रोला हो रहा था, मैं धमकाऊं था, अब तन्ने मगा चक कोनी पड़े, हैं? ना, इन्हें टीकड़े खाणे दाओ टेम पर, रोटी क्यों खाना आराम तै? और दो घड़ी खेत में जाया, ना जाया, पड़े पाण तोड़ी जा। खेत की कह दी तो बोले, या एक कसर रह रही थी, या और पूरी कर दी, बोल। क्यों, क्या हो रहा न्यू के तेरा दाऊ आटा कट्टा पड़्या न्यू के? दाऊ सै खेत में तो जाए, इसका से हम के बताए, इस पहाड़ बुआ। खेत में जाइए ना, वाह बस है, लोगां के पेड़ कौन गिणे है? हाँ, अड़े। फलाना इतने चक्कर काट गया, तकड़ा इतने चक्कर काट गया। दरवाजे में बैठा बैठा नू जो। वो लिया के पलंग दे दे। हाँ, यो लिया सामान दे। ले, ठीक सै। हाँ, दिमाग तो खराब कर दिया। ओ यार, ले, पड़्या रहने दे। ठीक सै, पड़्या रहेगा। नुए करी जाएगा, इसका तो है ना, आदत हो रही है बिना काम की। सारे यूं ही घेर देंगे ऊपर तली। के करण लाग रही है तू? के करण लाग रही है? देखियो ना भाई, यूं ही घेर देंगे ले लिया के ने। के घेर दिया? के घेर दिया, एक हेलमेट। ये भी लागी रही तो देख, छोरे ब्याह लिए, बहू आ गई, बहू पा काम करा लिया मैंने। मौज होगी तो। बढ़िया, भगवान ने इसी सुनी अपना तो। हाँ, दे मैं को थी ने। हाँ, दो छोरे दे दिए, दो बहू। बहू होगी, मौज होगी। बस। ये कोई कमियां कोनी। ये तो राजी है ना तै? तै राजी कोनी, मैं तो हाँ, मैं तो खूब राजी छूं, मैं तो। बस तो तेरे तो छोरे होगे काम करदा, मेरे बहू होगी। हाँ, तो तू भी लागी रह काम का, करवा कर बहू आप काम। अपन कर लेंगे। इब तो तू बैठी राज करे। राज तो नुका करे, माड़ा मोटा करूंगी, बाण पड़ेगी बहुआं ने, एकदम बैठ जाएंगी तो बहू भी नु सोचेंगी, आऊंगी देख ली डाल दिया ने। हाँ, फिर भी नु है बाण घेर ले, पाछे उन नु आदत हो जाएगी, अब माँ तो कराए सै, अपने गांठ लाग रही सै। मेरे तो न्यू है ना, ज्यादा तो इसकी बुढ़ली ही रह सै। इसका तो मन को सो नु घाघरा 60 और बुद्धि नाटी। बहुआं भी नुक्से मारण लाग्या बोल। बता इसने के करना सै, नु कोनी आराम ते बैठा रहूं, पण इसने चक कोनी पड़े। इसी बात कह देगा, बहुआं ने भी धरी जान को उठाई जा। ले, आप इनका दवा तो कोई बात कोनी, ये बहुआं ने कहण लग गया, शर्म कोनी आओ इसने भी। शर्म क्या हो, इबने लगा लियो, आप ही तो कुहाई जांदे। अरे बहू क्यों कुहाऊंगी, तड़के शामी हो तो क्या बढ़ांगे। और इसने समझा डैड ने कि मैं मान जाती हूँ। इसके दिमाग में कोनी आवे बात है, कह बे कर। ले बेटा, ले चा पी ले। ले। देखे। और? ए, उसने और दिया ये, तेरा दन। दे ले, के बढ़िया बालक आए से, हैं? और? बैठे न, चाह पानी, रोटी, अरे, सारी चाह का जो मेरा पर जाना ना, चाह बना के दे दी, तो एक लोटा रिंगा का। रे। हाँ, चाह कर बनाई, ओ न्यू कर करया। स्याणी, मन लागे है, बाबू दिमाग डिग लिया। जो जो बूढ़ा होंदा जा है ना, जो जो निस्तरदा जा है, किते डॉक्टर ने दिखाना पड़ेगा मन तो। मैं बताऊं, कित्ते डॉक्टर का कोनी जाणा, यो जाण गोला, समोल्यां तोड़ करया। इधर दो चार लुगाई बैठ जाओ, काकी ताई, शांत आई उठे, रोटियां की कोनी कहे। कोई ना, मैं फेर कहूंगा, कह जाता चक कोनी पड़ेगी, क्यों किसी ने कहा करे सै? तड़का आप ही तोड़ ली, बहू की उठेंगी। इसने इतनी कह दिए, नु बाबू रोटी खाणी हो ना टाइम पर, रोटी तने मिले। रण बाबू ना कह दिए, नु यार सुन ले बलनी तो, छोटनी सुने नहीं, तेरे स्यामी बोल दिए, इन्हें तेरी इज्जत के रहेगी नु कह। और मैं बैठा रहा कर नु आराम ते। मैं देख माला भी लेके दी थी, वह फिर ना कड़े धरती, मैंने बोला, तू माला फेरण का टाइम आ गया तेरा, माला फेर। वह मैं बूझी कड़े है वह माला, बोले, वह मेरे तो याद कोनी कड़े पड़गी। इसने तो सती लिया दियो, किम्मे आट कोनी से, माला के थापा सी हो। भाई। बेल लिया दे ने, किम्मे परवाह कोनी से, राम का तो जड़का है कोनी नाम, राम का नाम ले कदे। इसका जबान पे कोनी आवे। यार, भुगतना पड़ेगा स्याणी को। दुख थोड़े दुख घणे जगत में, या दुनिया दादा, होका भर ल्याऊं के? ना, रहण दे, बैठ जा। होका तो भर लिया था मैंने। भर लिया था? सुख थोड़े दुख घणे जगत में, के भोगे बिना सरे राणी, अर या दुनिया दुखी फिरे राणी। दादा, के बोला तू? मेरे को समझ में कोनी आई, फिर बता। अरे ऊपर तो हो बेर चीकणा में गुठली पावे है, और जिसने जिसा करतब करया वो उसा पावे है। मेरे तो यह बात भी ऊपर का गई। ऊपर को जाए बेटा। चल दादा, सारे ना छोड़, तू नू बता, फेरा पे कोनी दिख्या तू मन्ने पाटड़ा धोरै? बेटा, उड़ै मेरा के काम, और दूसरी बात, भगवान के घरां न्याय कोनी। अच्छा दादा, तेरी गोलमोल बात मेरे की समझ में कोनी आंदी। बेटा, ये मेरे समझ में कोनी आंदी, मैं के कहण लाग रहा हूँ, तेरे कड़े समझ में आओ। तू जो बतावा ना, खुल के बता, कि मन्ने बेरा कोनी पाटता। अरे मैंने, तू खाट पे बैठी ऑर्डर मारी जा, देख तेरे अच्छे तो पोते हो रे, और अच्छे ब्याह गए। तेरे पर खुशनसीब आदमी सै। ना भाई, मेरे बरगा खुशनसीब धरती पर कोई कोनी। मैं तो न्यू मानू हूँ अक या खुशी मन्ने थ्याई क्यूकर, कड़े तै आई है, समझ कोनी आंदी मेरे तो। अरे। के बोल रहा था फेर मेरे तो? हाँ, अच्छा, तू न्यू बता किमे काम धंधा पकड़ ली बे, ब्याह दिया, थ्या दिया? हाँ, तो फार्म भर रखे हैं, शायद इबकाल बात बन ए जागी, पेपर दे के आऊंगा मैं। चलो, पेपर दिया और किते नौकरी से लाग जा, अपणे पां पे खड़्या हो जा, दो पीसा सार्थ हो जाएगा घर में, है ना? हाँ, ठीक सै जा। और स्याणे माणस कहा करै, बोल्या करते गेल्या करया करै, के पाप पुण्य तै डरया करै, है ना? काम करया करै, हम न्यू कहूँ, न्यू आलू डालना देखा के करा दादा, तू हर बात पर साकी सी मारी जा, मन्ने तो समझ में कोनी तेरी बात। मैं किमे साकी के रहा, कित की बात तू कित बोल दे है? कित्ते कोनी बोलता मैं तो भाई, मैं तो सीधा बादरा बोलूँ। मैं के पढ़्या लिख्या हूँ, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, कि मैं जबान पर आवा बक दूँ, जबान पर चले जाने में। बूढ़ा आदमी का दिमाग बालक बरगा हो जाए, के बेरा के बके जाए, घणा ध्यान नहीं दिया करते। ठीक सै, तो मैं तेरे खातर रोटी ले आऊँ। हाँ, लिया। न्यू कह रोटी ले आऊँ। लिया बेटा रोटी, इब रोटी खावांगे, ओके। सुणा के? हाँ, के कहो थे? ये माखी बहुत घणी होगी। गर्मियां माखी होगी। मैं न्यू कहूँ था, दादा नै रोटी घाल के दे दे। बस इब घालूं ए थी। ठीक सै, तो घाल ले जा। ठीक सै, लासी मांगे था के दादा? हाँ, लासी भी दे दिए। वो तो बेरा सै, निरा चटोरा है। ये था। माँ की। के मैं ना ला, रोटी क्या ही को हम दादा रोटी दे देगी। रोटी बेटी टाइम पर दे दिया करे। और माड़ी सी वार हो जाएगी तो रात दिन खाना माँ, माँ, बस 2 मिनट रुक, मैं इब्बे लाऊं घाल के। टाइम पर दे दिया बेटा, 2 मिनट की, उसका तो 1 मिनट लेट हो जाएगी ना, तो उसका बर्दाश्त कोनी हो भूख। ठीक सै माँ, गरम गरम रोटी पका दे दूँ। हाँ, दे दे। अरे माँ, मेरे एक बात कोनी समझ में आई। मैं छोटा सुणन आ गया था, अब 25 साल का हो गया सुणदा सुणदा। हाँ। हर बात पता नहीं क्यों मारी जा हम दादा। बेटा, मैं बताऊं क्यों मारी जाए? पहली बात तो तामी होए रे, जिद काई न्यू करे हैं, सुहानी कोनी। कोई तो राजी हारे पोते हों जिद, जिद भी भुंडा मुंह करी बैठा रहंदा। ते दादी मरिया पाछे वो दिन सुणन लागी थी मैं तो, भगवान का न्याय कोनी, भगवान का न्याय कोनी। ये भी दादी मर गई तो मेरा के जोर सै बेटा उसमें? ये मैं होक्का भरण खातर गया था, तो हाँ। तू चार साकी कह गया बीच बीच में के, मेरी सारी ऊपर कह गई। बता दे। बेरा कोनी इसका के तो मन में सै, के बना देड़ी जैसे। इसकी तो भगवान नै बेरा बेटा, ना किसी आगे यो न्यू बतावे, भाई मैं न्यू रोऊं, शुक्र मान मेरा। तो बूढ़ा आदमी नै अपनी रोटी खावण मौज लेनी चाहिए, फालतू बातां किया नहीं जानी। और कोई बैठ जा, होक्का भरा जो तू भी। ले भाई, भगवान का घर न्याय कोनी। यो बेरा न्यू भगवान बनना चाहे सै, के बनना चाहे, बेरा कोनी बेटा। अर करी जागा तेरा के लिए, तू क्यों गौर करया करे है? बकी जागा। क्यों, मेरा दादी घुड़की ना मड़गी थी के? बेरा के इसने बेरा, मन्ने के बेरा इस बात का। वो तो गई स्वर्ग में, यो बैठा सो रहा म्हारी छाती पे चढ़ा। इसने को मौत आवा ने। के राखी से खोटे न्यू इस ताली बात मारी जा ना, मन तो जब बहुत सा लगना लग जा। अरे हमी भी म्हारी छाती सरा होने तो इसने उठ रख्या में धींग ने दिन रात आडे खुट्टे रोपी जागा। कद्दे सुथरा नहीं बोल रहे हो आदमी कद्दे भी। अरे दूसरा ने कहा तनु कदे उड्डा सुआ हो कोनी। अरे एक बात और है, बाहर का आदमी कोई आ रहा हो ना, हाँ, तो ज्यादा सुनाओ। हाँ, जद घणी करे से, बेइज्जती करे म्हारी हो। तेरे बाबू की सुहान कोनी, एक सही हो, इसने भी देख के राजी कोनी, है ने भी नहीं सोचा मर जा जाने हो। बता क्या हमला होगा यो। कौन ठीक समा दे दे रोटी राटी घाल की बूढ़ा आदमी ने। हाँ, कैसा बुढ़ा से, इसे बुढ़ा था तो भगवान बचाओ, घाल दे, फिर पटा पटा करेगा वो। हाँ दादा, तेरे तो मौज होगी, टाबर भी हो गए, तेरे पोते भी हो गए। फिर किस बात की टेंशन? असली टेंशन तो इब्बे होगी बेटा, तने पूरी स्टोरी सुनी तो कोनी है। इस कहानी के है, के आगे रोला होगा, हैं? इबे तो तने हंसदा खेलदा परिवार देख्या है, तने न्यू तो बेरा ही कोनी आगे होया के। पूरी बात सुना जब तो बेरा लागेगा। फिर दादा, पूरी बात बता पहले। पूरी बात बता दी। हाँ। एक बात तो सुन ले। हाँ। पूरी बात तो बता दूंगा। फिर तो कदे तने घर के पीटे, न्यू कदे उड़ा बुढ़ला दूर जाए बैठ गया, अर घर का काम का ध्यान नहीं कोनी दिया। दादा, जब तो तेरे दो बैठा हमने, इतने में कोई मैं कह कोनी। तेरा नाम लेके आयो घर का, घरा। हाँ, दादा धोरै जा बैठूंगा उड़ै। ये मेरे तो दादा सह नहीं सकी। ये तू ये है, तेरे धोरै बैठ जाऊं मैं। या बात तो ठीक सै, मैं नटदा कोनी, मेरे धोरै तो बैठ जा। फिर न्यू घर का काम भी जरूरी हो। ना, मैं घर का काम किने तो कराया, डांगरां पानी पियाया था। फिर शाम ने बार खेत में जाकर ना देख आऊंगा, चाहे आऊंगा फिर मैं। तू बता दे मन्ने। बहुत लंबी कहानी है, टाइम बहुत घणा लागेगा, ये शुरू भी कोनी हुई है। कोई बात नहीं दादा, मैं रोटी राटी खा के आ रहा हूँ। चलो ले भाई, ठीक, चले, सुन भी तो आ गई। बता दो। के करण लाग रही है? के करूँ थी? घर में काम तै अलावा किमे काम ए कोनी मन्ने। काम तो करना ही पड़ेगा फिर। थम तो उरा पांडा छुटा के चले जाओ, थारा तो सही पांडा छूट रहा है। काल ने एक बात बताओ, न्यारे होवांगे। न्यारे? हाँ, काल ने न्यारे तो क्या तेरे? न्यारा तो होना ही है, किसी बात करण लाग रहे हो थम? ना, ना, बावली बात ना कर बे, ठीक सै। बावली बात आ। के कहेंगे लोग, अक दो दिन ब्याह ने होए हैं, ये न्यारा करण चाल पड़े। मैं इब्बे कोनी कहती, काल ने टेम आण पे थम न्यारा भी होगा। काम करण ने मैं ठहरी हूँ, रुपये देण ने थम ठहरे हो। तेरे तो दिमाग में खराबी हो रही है मेरे बिना काम के। मेरे दिमाग में किम्मे खराबी कोनी हो रही, तो? मैं सही कहूँ। इन रुपया ने थोड़ा बचा के चाल रहे हो, फायदा में रहोगे। एक घर की जरूरत भी पूरी ना करूँ के? मैं थमने घर की जरूरत पूरी करण तै ना नाटती, काल ने फ्यूचर ने भी देख लो अपना ने। तो इब साफ साफ बता चाहो के, हम टेंशन ना दे, पहले बहुत टेंशन हो रही है। मैं थमने टेंशन कोनी दे रही, मैं सिर्फ थमने या बात समझा रही हूँ कि जितना खर्चा थम घर में करो ना, तो उसतै आधे रुपये देण लाग जाओ, सारे रुपये मत दो घर में। थोड़े बहुत ही बचा के चालेंगे ना, जब भविष्य में काम आएंगे। बाबू मेरे पीसे मांग ले, मन्ने किस तरह नाट जाऊंगा बाबू ने? तो थोड़ा बहुत दे दो, नू थोड़ी है कि थम सारी तनख्वाह पकड़ा दो हो। यार, उन्हें पढ़ाया हूँ, लिखाया हूँ, इतना करया है, मेरे खातर करया होगा। उन्हें कारण से खड़्या हूँ मैं पायां पर। हाँ, पायां पर खड़्या हो, थम अकेला खड़्या हो के? घर में और कोई माणस कोनी? फिर के बात होगी, भाई मेरा है वो भी। तो भाई थारा है तो कमाण ने कौन है? वो तो खेत में लाग्या रहे है। फिर वो खेत का काम कोनी होंदा? तो 6 महीना में आओ खेती, इतना खर्चा थारा सारा थारी तनख्वाह तै चाले है। साले फाड़ दिए, बस तेरे तो अपन के चिंडी चढ़ रही है आज। मेरे के चिंडी चढ़ी, थमने मैं आराम तै बैठ के समझाऊं बस। ठीक सै, समझा लिया। बेरा ना, थमने माननी तो है ना मेरी बात। के मानू, कोई मानण की बात तो मानी भी जा, हिसाब से बात होया करे। तो हिसाब से नहीं करण लाग रहे, के मैंने गलत कह दी? ठीक सै, तन्ने ठीक लागे ना तो न्यू कर ले। मन्ने तो थारते बता दी जो मन्ने ठीक लागे, सही बात करना थमने है। मैं तो तनख्वाह तन्ने दे दूंगा, बस राजी। मन्ने भड़क कोनी चाहिए रोज की रोज, टेंशन कोनी चाहिए। ठीक सै। जा, चाय बना ले। ले आऊं। तो ये कर दी। और टेंशन थोड़ी रहे इसकी, और भड़क ना। के हो रहा है इसको? बेरा ना क्यां के लाग रही है, छोटनी हवा लिकड़ के आई है ना। मुस्कान है, उरा बेटा, उरा बेटा। हाँ माँ, बोल। बोलणा न्यू है बेटा, घेर में कुणसी कोन गई, आज सारा काम पड़्या घेर आला। और मेरी तबीयत ठीक कोनी आज। तो माँ, ये मैं लत्ते सुखा के आई हूँ ऊपर, उसने कह देंदी खुशी ने। आए, वा भी को गई ने, इन्ने तू भी को जाने। मेरी तबीयत ठीक कोनी, कदे तन्ने सोच्या करो तामी। आज माँ की आसंग कोन तो संभाल लिया करो ताम भी। तो माँ, मैं खाली बैठी सूं के, मैं काम करण लाग रही हूँ सारा, उसने कह दिया करना है, पर सारी हाण फोन में बड़ी रहवे। इब कुणसी ने कह दियो, उसने कह दियो, तेरा नाम ले दे, तेरा नाम, तन्ने को तो तू उसका ले दे सै। मिलजुल के काम करे यार बेटी, सुथरी लागो। माँ, सुबेरे भी 8 बजे उठे वा, और मैं 5 बजे उठ के सारा काम कर लूँ। आंदी तो उठदी न्यू कहवे के चाय दे दो, के तू कह माँ धमका के रखा कर उसने। हाय, तन्ने मैं धमका दूं तो सुन लेगी मेरी? तो माँ, मैं तेरे बिना कहे सारा काम करूँ सूं ने। तो काम वो भी सै बेटा अपना है, और उड़ै आला ना करो तो चाय क्यां ही पियोगी, और कड़े दूध पावा तो अपने कान में। ए माँ, मन्ने नी बेरा, मेरे पे कोन जाया जा घेर में, उसने कह दे महारानी ने, कड़े वा। हाय, न्यू सर जा के न्यू कही। तो माँ कर लेगी किमे, बैठी बैठी के करेगी वा? ए, तू वा कर ले घर आला, तू तो घेर आला करे ना, मैं कह दूंगी उसने। अच्छा, सारा कर दिया मैंने घर आला, उसकी बाट देखूंगी के मैं? हद होगी भाई, तमने तो कुणसी ने कह दो चाहे यो ही जवाब मिला है। माँ, तेरे जद बेरा है कि यो ही जवाब मिलेगा, तो तू खुद कर लिया कर ना खड़ी होकर, तेरे के हो रहा है? हद होगी बेटा, तमने तो दोनों तो यो ही जवाब रहा है, अपनी जिम्मेवारी भी संभाला कर थोड़ी बहुत है। तो माँ, सारी जिम्मेवारी म्हारे ऊपर सौंप रखी सै के? हाय, तो तन्ने शर्म आनी चाहिए, न्यू तेरे के हो रहा है, न्यू भी बोल्या कर के सासू लागू मैं तेरी। तो माँ, तन्ने भी शर्म आनी चाहिए, उसने भी कह दिया कर किमे। मन्ने तो शर्म कड़े होती बेटा, जब तमने कह दियो और कुहा लियो, मेरी तो शर्म उतर ली। ना माँ, तन्ने तो मैं मरती बतांदी ना काम, उसने किमे कोनी कहवे, उसके इसा के हो रहा सै? आए, तै इतनी देर में से ती जाकी, इतनी देर में तू घेर में जाके आधा सुद का काम करा बेटा। माँ, तू मेरी बाट देखे थी, इतने तू जाया करी आंदी, ठीक है? हाय, मैं करया जाऊंगी सारी उम्र, थारा क्या सुख देखूंगी मैं? तो माँ थोड़ा बहुत करेगी तो सही रहेंगे, ये गोडे चालते रहेंगे। मेरे तो गोडे टूट लिए, तेरी बात सुन सुन के बेटी, गोडे कड़े चालते रहेंगे। मन्ने ऐसा के कह दिया माँ? और इसते पहले तो कह भी कहेगी। वा किसे सच्ची कही है, सच्ची बात कह दी, राख मां आंगली मारती। हाँ, ठीक है बेटा, सच्ची तो हम कह जाणो सो। सच्ची कहूँ माँ, और के गलत कहण लाग रही सूं मैं? ना, गलत तो मैं कहूँ हूँ, जो काम की कह दूँ। तो एक कोनी माँ, दो सै, बराबर का काम दे दे सारे, दोनों मिलकर रल मिलकर कर लांगे। हाय, काम भी बंडे जा करेंगे करा। वे तू कासण मांज, तू रोटी पो, कुणसी अलगी हो, वो कर लिया रे बेटा। अलगी, माँ वा अलगी कोनी देवे। उसने तो यूट्यूब, इंस्टाग्राम इनमें बड़ी रहेगी, वा तो अलगी है कोनी सारा दिन, कोनी ना सारी रात। तू क्यां का नाम ले, मन्ने तो उनका कोनी बेरा, क्या मुस्टे वो डोबरे कोनी होंदे, एडे एडे बड़े फोन है, उनका नाम लेऊं। ठीक सै बेटा, ले लियो, कर लियो, थारा जी करे तो कर लियो, ना जी करे तो टाल कर दियो। ठीक सै माँ, उसने कह दिए। कह दी, तन्ने तै तो कर दी, पाड़ दी काई तन्ने तो। ए माँ, मेरे गेल्या माथा ना मारे, मेरे पे टाइम कोनी इतना तेरे गेल्या माथा मारने का। ठीक है भाई, माथा भी तेरा तो घणा चौड़ा हो गया ना। 24 या 17 ले ली तो ना माथा के ले ली। इतना जल्दी तो मौसम भी कोनी बदलता, इतनी जल्दी लोग बदल जाए। के बड़बड़ाण लाग रहा बाबू, तू भी एकला बैठे बैठे? मैं किमें बड़बड़ांदा भाई? हाँ? मैं किमें बड़बड़ांदा किसे ने? मैं तो अपने, तन्ने कही थी ना कि बाबू दो रोटी खाया कर। हाँ। बस दो रोटी खावां। फिर बोलण लाग रहा, मन्ने सुणन लाग रही, फिर एक बात फलाना, के मौसम बदल गया, तन्ने किते बादल दिखे हैं? अरे, पहले सर्दी थी, गर्मी आएगी, आगे फिर खरसा आ जाएगी। फिर ये तो तन्ने 80 साल हो गए देखदे ने, के नई बात सै कोई? 80 साल हो गए, वा बात तो ठीक सै। फिर मैं न्यू कहूँ, मौसम भी अपना टाइम पर बदल, लोग पहले ही बदल जाए हैं। तू इन मौसमां ने छोड़ दे, राम के नाम ले ले, मेरी बात सुन। घर में आ रही है दो दो बहू। अच्छा। हैं, या तो छोड़ दे, हम तो सुन ली थी, ये बहू बेटे कोन सुनेंगे? बहू बेटे, क्यों तू बहू बेटा कोनी मेरा? अरे मैं तो सूं, पोत्यां की बहू सै, वो कोन सुनेंगी, अर ना पोते सुनेंगे। ना सुनेंगे तो टाल कर देंगे, नहीं और क्या होगा? कहण तेरे जक तो कोनी पड़े, बैठे बैठे भी उनने सारी सुणे सै, वो बहरे कोनी। अरे भगवान के घर न्याय कोनी, किसी बात करे तू? के न्याय कोनी, सब किमे सै। आजकल तो पाप फला है। हाँ, पाप फला सै। तन्ने तो ये आडी बात आई जाए सारी आण। न्यू कोनी, अगर न्यू कोन का भगवान ने बढ़िया काम कर दिया, सुथरा काम जच रहा सै, हैं? अर भाई भगवान का घर न्याय सै, न्यू को कहना। न्याय तो सही कोनी, न्याय होंदा तो न्यू होंदा के? न्याय सै, दाऊ तेरे क्या ही कमी सै, पर तन्ने है ना, बेरा ना के कुतरनी ला राखी सै, अर तेरे कोई सी कह देगा ना बहू, जित डटेगा तू, इतने डटे भी कोनी। बहू मन्ने क्यों कह देगी, बहू ने मैं के कहूँ? हाँ, फिर एक बात कहूँगा भाई, न्याय कोनी भगवान करा। देख ले, बात ने कह भी गया, अर न्यू कसम कहूँ भी कोनी, चाला पाड़ दे बापू तने, छाती पे पां ला दिए। भाई, छाती के पां चंद्रपाल मन्ने किमे कोन ला राखे ना, मैं तो अपना बखत काटूं, दो रोटी खाऊं हूँ और हरी के गुण गाऊं सूं। बखत कोन काटदा, बखत तन्ने काटे सै, तेरे तो जबान ने बहुत घणी, तू चुपचाप क्यों बैठे रहा करे ना? एकला भी बरड़ाई जागा, अर कोई आ जागा उस छेती, मैं न्यू कुछ तेरा शर्म दर्द कोनी होंदा के? हाँ, ठीक है भाई, मैं बरड़ाण का ही रह गया, क्यों काम की बात तो मैं कहंदा कोनी। के काम की कह सै? भगवान ने कोसी जागा, औरां ने देखी जागा, के अरे, अणबोल वो है सै, वो किमे कहंदा कोनी, उसे ने कह सके है माणस। जब माणस ने कह बराबरी है तो लठ मारे जर मटाएगी। इन्हें कितनी गाल दे ले, इसका कोई पांट हाँ, तू या कोई सोचे ना, फिर कोई न कोई ऐसा लठ मारेगा, हमने भी हो जाएगा। तो किसी माणस ने मैं कहंदा है कोनी, मैं किसी ने कर कहूँ, मैं तो ऊपरले ने कहूँ, ऊपरले गिर मेरी बात हो। ऊपरले ने क्या खातर कहे, ऊपरले ने के बिगाड़ दिया तेरा? मेरा बिगाड़ रख्या वो मन्ने बेरा, तन्ने के बेरा? तो मन्ने बता ने, तू के बिगाड़या है? तू के करेगा? मैं के करूंगा? हाँ। बेरा तो पट है। ना, छोड़, सारी बात मत पूछा यार दे। जा तू, सारी बात नहीं पूछा दे। काम तो करण कोन दे तू। अरे रोटी राटी बना रखी है, बहू ने खा ले जाके, घणा सौ घंटा है, मन्ने बेरा है, सारी बातां बेरा, मन्ने टेम मार दे तू। तन्ने क्यां का बेरा, क्यां का कोनी बेरा, तन्ने बेरा सै बस बात मारण का। हाँ तो बात तो मारनी पड़े है, ये बातां का तो रोला सै। बातां का रोला सै, अपना चुपचाप रहा करे। अच्छा। हाँ, तड़के कोई बाहर का सुणे और सुणे, ये भीतर सुणे, हैं? तन्ने तो कोई किम्मी कोनी कहे, कांई तो मेरे जी हो जाएगी। ना, ठीक सै भाई, ले। कोनी कहवांगे। हाँ। गाबरू, कोनी कहवांगे, जा कर ले काम। आराम तै रहा करे। ठीक सै। किसे ने सही कही थी भाई, अक बोले इसा बखत आओगा, अक बात बात में बेटा बाप नै आंख दिखाओगा। आज वो टेम आ रहा है। देर हो गया आज तो। ओहो, ईब के करण आई सै? काम करण आई, और के करूँ थी? के काम करेगी? सारा मन्ने कर तो दिया, डांगर अंदर बांध दिए, ठीक सै? डांगर तो भीतर बांधे हैं, थान बुहार दी नी मैं। ओ, बुहार देगी, सारा बुहार लूंगी मैं, ठीक सै नी? तो मैं घर का भी करके आई, ठाली ना बैठी थी घर ने। के करके आई घर का? क्यों झूठ बोलण लाग रही सै? क्यों झूठ ना बोलती मैं? के बोले सै? अरे मैं उठ झाड़ू पोछा मार के ये रोटियां की तैयारी करके आई हूँ। ए, घणी झूठ ना बोले, सारा किमे मैं करी आई थी। अच्छा, जब तू सारा किमे करे आई थी, तो म्हारी दो रोटी बनाने में तेरे जोर आवा था के? क्यों, के बात, तेरी नौकरानी लाग रही हूँ, बना ले और खा ले। तो जब भी तो मैं बना के आई ना, तेरे भरोसे कोनी बैठी, मन्ने बेरा था तेरे भरोसे तो हम भूखे मरने हैं। क्यों, के बात है? सारां की बनाऊं, नहीं उतारे, दो जियां की कोनी बनाई मैंने बस। तो ये तो तू पैच लगावे है, जानबूझ के करे ये चीज तो। आगे तो जो मैं तेरे गैल रल मिल के काम करवाण लाग रही ना, इस पे और कांटा मारूंगी। मार दिए फेर, कोई तेरे भरोसे बैठी सूं मैं। भरोसे ही बैठी है, जब आधा काम कर राख्या घेर का तने, इब नू सोचे आधा वा कर लेगी, मैं तो जाऊंगी यार, निफराम होकर सोऊंगी। क्यों निफराम होकर सोऊंगी? सारा घर का आई थी, ठीक सै नी, घणी झूठ बोलने की जरूरत ना सै। झूठ तो तू बोलण लाग रही, बना फद्दू रे। ए, घणी फालतू बोलने की जरूरत नहीं है, नी ना पकड़ के चोट्टे गाल में घुमा दूंगी। हाँ, मेरा बटेऊ कोनी, मेरा खसम कोनी। क्या कर लेगा तेरा खसम? इसा वो निठल्ला है। निठल्ला क्यों है? नौकरी लाग रहा है, समझ में आई? उसकी तनख्वाह तो थारा घर चालै है। क्यों चालै सै? हम मेहनत करण लाग रहे, वो कोन दिखदा? के मेहनत करो, थारी तो 6 महीना में जाके फसल दिखा है। 5 महीने तुम्हारी तनख्वाह चलती होगी घर में। मेरी बात सुन पहले तो। हाथ ना लगावे। मुंह पर रैपटा मार दिया ना, बांगी हो जाएगी। बस ये है, मुंह पर रैपटा मार दिया। ये म्हैस राखा, इनका दूध बेचण डेरिया में देखा हुआ है, कौन चलावे घर का खर्चा? हैं? दूध कौन काढे, बेरा सै तन्ने? तो फिर इनका रसोई का सामान खत्म, हमारे पर रुपये क्यों मांगा करो थम? कि सामान लेना, के सामान ले तो क्या हमने 2000 रुपये दे दो? मेरी बात सुन, घर में रहवे ना, तो खर्चा भी देना पड़ेगा। तो खर्चा देने लाग रहे हैं, तो फालतू में बहस करने की मेरे तो जरूरत नहीं है। आंगली नीचे करके बात कर, ठीक सै नी? ये आंगली ना दिखावे। और अपना जा, लिकड़ जा अड़े तै। लिकड़, तेरा घेर कोनी हो, समझ में आया? आधा हिस्सा मेरा भी इसमें। तो तेरा भी कोनी, ठीक सै नी, बराबर का हिस्सा है। करे जा, मैं तो एज my थी, मैं अकेली दुखी होगी, उरा के जाता रहे। ले कर ले फिर, कर ले, ठीक सै, पड़ जाओ रे। धक्के मार के जा है, इसने तो मैं घर ना जाके बताऊंगी, मैं भी घेर का काम नहीं करती। ना भाई टांग दे सै। के हो गया, के हो गया? कोई तो इतनी डट जाया करो। सारा घर का काम करके गई थी, ओड़ा पहुंच गई, ओड़ा ही मेरे गैल लड़न लग गई। कौन है? तेरी बहू छोटनी। हे भगवान। इसी इसी बात कहवे, तो मैं मारे टुकड़ा पलो तम। ले बता। मन्ने के कह दी? घणी ना फालतू ने बोलने की जरूरत नहीं सै। फालतू तो तू बोलने लाग रही है। मन्ने के कह दिया तब, नू बता पहले तो। उठे धक्के मारे थी, आंगली मरोड़े थी। तेरी। अच्छा, तू हाँ। बोली। हाय। अपनी कोन बता, तू अपनी बता ना। तो गलत की कही मैंने? ए हाँ, तो बेटो। सही है कही। हाय, मेरी भी सुनोगी? बोल माँ। उड़े लोगां ने तमाशे दिखाए ही। माँ, तो हाँ? तमाशे इसने दिखाए, मन्ने कोन दिखाए, मैं तो चुपचाप अपना काम करवाने गई थी उठे। अच्छा। नू बोली, ईब क्यों आई है, जब सारा काम हो ही लिया तो? तो सारा काम हो ही लिया था। खाण खुआने हाँ बाकी थे। हो लिया तो बोल बाली आ जाओ, रोले क्यों मचाए उड़े? माँ, नू बोली, मैं रोटी कोन बनाई, क्या बात? हाँ। मैं नौकरानी लगा रखी सूं के उरे? नौकरानी कोई कोनी होंदा बेटा, आपके घर का काम में मैं भी तो काम करूँ, इसका मतलब मैं भी न्यू कह नौकरानी सूं। तो माँ, मैं कितनी जल्दी उठूँ या कितनी वारी उठा, तने कदे किमे कहा इसकी आज तक? वारी उठ के मैंने सारा काम करा है, मैं बैठी कोन ठाली देगी तेरी। करे करे, मैंने करना कोनी होंदा वो, वो फॉर्मेलिटी पूरी करनी होवा करे। फॉर्मेलिटी मैं ना करती, तू करे है। तूने मेरे ते फालतू बोले ना। ए बेटा, कर लेगी? तो मैं तो बहुत किमे कर लूंगी। हे भगवान, तब कर लो, सिर फोड़ दो दोनों जने लाग के लड़े। मन्ने बीच में ले ली यार, लारी चाचा चाचा करने। सुनो भी की किसे की? तू बड़ी स्याणी सै, समझा करे किमे। तो अरे बालक सै। हाँ, या ए बालक सै, तमने तो मैं 60 साल की लगा ली। ए बालक तू भी सै, तन्ने कुण कह 60 साल की होगी? फिर माड़ी बड़ी है ना तो समझा करे बेटा, ये बालक सही भी को है। माँ, या क्यों समझेगी जब इसने सर ए फोड़ना है तो? तो इब के मैं डरूं, इब फोड़ दूं सिर तो मैं तेरा। तो तेरे घर आले लखण ही से दे रखे देता है। ओ, तेरे ती लखण सही सिर दे रखे से ना। तो तेरे घर आले ने तो घर बसाना ना सिखाया, उजाड़ना सिखाया है। ओ, तू बसान लाग रही से ना। तो मैं तो घर बसाने लाग रही हूँ, तेरे तरियां कोनी निकम्मी। तेरे ज्यादा जब नाक पे सूरज आ जाए। फिर तन्ने क्या दिक्कत है? काम ना होता तो वहाँ बोले। क्यों, क्या बात? 12 बजे काम करने का टाइम से गयो? 8 बजे उठी, 12 बजे पागी, काल नु कभी उठी कोनी मारा। 8 बजे उठा, मुंह धो के करके मेरी मेकअप करेगी, जब तो बाहर निकले तू लिपा पोती करके। मेरा लोग से जब मेकअप करूँ, तेरे की दर्द है? मारे तो लोग के कोनी ना, तेरा एक न्यारा लोग से। ये बेटी, डट जाओ। एक बात बोल लेना। के बात से? मैं सिंगार पे नहीं गया, लेकिन सारी जान तो मार दूंगी। एक ने इज्जत ते बोले, साली सुन के आयो है गंदी। तो तेरे इज्जत करवाण के तेरे लखण है के? तू बोले क्या तू? ए, ना बोलो, ना बोलो। ए बात साफ सीधी बात है। हाँ। सौ की एक बात है, मने न्यारी होना है। न्यारी हो तो दाऊ हो जाओ बेटी, बोलो भी क्यों? तू बहाना तो इसना चाहिए ना, माँ को हाँ, बहाना तो ना चाहिए। मेरा दिमाग खराब ना करे। तेरे में दिमाग है, मार में दिमाग क्या कोनी? बेदिमाग के जब ये लखण तेरे में। ओ। कमी। ए बेटी, डट जा, डट जा। निरभाग सी, मरती भी कोनी, मर जा तो। तू मर जा। तू मरे। बेटा, तू फिर भी समझदार से। मैं कितनी समझदारी वाली बात करूं, मेरे बस की कोना, ठीक? ठीक से, कुआं में पड़ जाओ, पायां बांध बांध पत्थर दोनों की दोनों। कटे रान तारी, हमने तो मरना सही। नू किस तरह बैठी है, मुंह हाथ लाई? किसा मुंह हाथ लाई बैठी सु, मेरे तो जान ना खाड़ा हो गया छना। यार नखाड़ा, बाबू ने किमे कह दी के? बाबू तो के कह था, बाबू तो कह का नहीं किमे कहनी थी। बेरा कोनी उसका, वो आपको डटे नहीं। यो थाणा आ रहा, ये दो घोड़ी रही, ये क्या है, कोन डटे? मेरे आगे घुले हैं दोनों के दोनों। बहुआं ही क्या है के तो? और? इनके के बढ़िया ही वे? इनका सींग जामे, सींग चौपड़ चौपड़ के प्लाट में गुड़ के आई सैं। हाँ। उड़े लोग हांसी करवा के आई सैं। फिर? इज्जत का झंडा गाड़िया ही उड़े तो, अर आड़े आके मेरे आगे लागी घुलने। ठेठ वा जीभ नहीं बाड़ी दोनों बहुआं ने, मन्ने तो सांस है कोनी लेण। तो रोला क्या बात का सै? रोला क्या बात का है? रोला काम का है। मैं तो कर लूँ तो सै ठीक है, हरड़ पे काम बने कोनी। स्याणी, घर में तो इतना काम भी कोनी, तू एकली करया करती। अरे ये तो दो जणी सैं, इन दोयां पै भी कोनी होवे। यो तो राग का स्याणा, देख लियो, यो काम किसा काम सै अर किसा ना सै। और घर की जगह ने तो खाड़ा बना दिया, कबड्डी घाल है आप सरी। तो तू ना समझावा ने, न्यू के करण ला रहे, तमने शर्म कोनी आवे? समझाओ, मन्ने तो कदी चुप रह जा, बोला ना। बोल। अरे और तो और बड़नी नहीं वाली, मन्ने न्यारी कर दे, बस इसमें एक दिन एक और रहूं। न्यारी कर दे? हाँ। किसते न्यारी हो के दे? कड़ जाई न्यारी हो के? देख ले, कड़ जाके बात करो तो हम ही छोरा थे। छोरा तो बात करनी पड़ेगी। हाँ। बताइए तो न्यू सींगी माटी ठाण लागी। बात रोणिया हो रही थी, अर बड़नी न्यू कह, मैं, मेरे जोड़े कोनी कोई बोल्या। छाती कूटे थी, बड़नी बहू छोटनी का हफड़े मारे थी, छोटनी न्यू कहती बोली, मैं सारा धंधा करूं, वा न्यू कह मैं सारा धंधा करूं। मैं ये तम यो काम छोड़ दो, मैं कर दूंगी, तम घर में कारा ना तो मचाओ। कार काम तो के माड़ी हो, कर लिया करो मिलजुल के, कह दी। हम बे, न्यू कह चुप रह जा, तू बीच में ना बोला कर, मैं टाल कर दूंगी भाई। कुआं में पड़ जाओ, पायां बांध बांध पत्थर कट जा रान तारी वहाँ। और तू भी के करे बता, इन्हें सोचनी चाहिए। अगर आप ही है ना, सासुआ का काम करा है, हाँ। तन्ने भी आराम हो, तन्ने तो सारी उम्र काम करया सै। मन्ने ते सासू समझे को माँ समझे, मन्ने तो न्यू समझे, जानिया, होए बाहर ते आके न रूं घरां बड़ रही सै। मैं तो कदे नेक ते बोले ने, कदे सुथरी ढाल कुणसी। चमोकणे थोड़ी जा होता। ये मैं तो किस तरह को तू ए समझा सके है उनने, मैं तो बोलदा अच्छा कोन लागू, न्यू का सुथरा कहण लाग रहा है बहुआं ने। तेरे बाबू तो बतला, और चाहे उन छोरा तो बतला, स्याणा मेरे बस की बात कोनी, मेरे तो जमा छाती में राह दिए दिन बहुआं। बाबू तो के करा, बाबू तो पड़्या रहने दे, छोरा तो बतलाना पड़ेगा। बाबू के करेगा, उसने सुणन ने सांभळन ने, और वो करे भी के? लेके मी वाए बस है, आप आई तो किमे सुथरी बताओगा, अपने तो स्याणा है माणस है। सै तो स्याणा है, पर वो कर किस का सै? वो न्यू कोई जगह भाई समझा दो, हैं? ये ले इतनी कहेगा और के कहेगा वो? मैं बताऊं, मेरा कहण का मतलब ये भी कोन समझा। आपणे तो बड्डा सै कि मेरे आए देगा तो सुथरी देगा, पांच और रोले करो। चल पूछ ले उनने भी। आगे लेने तो सुथरी बताओगा। पण बात छोरे तो बनेगी, मेरी बात सुन ले, छोरे आण दे, कड़ जा रहे सै, उन तो बतलावांगे। छोरियां ते कर ले, चाहे बहुआं ते कर ले, चाहे मेरे ते कर ले, चाहे सारियां ने इकट्ठे कर ले, मेरा पंडा छुटवा दे, मैं तो चेक ली जा। सारे इकट्ठे करने पड़ेंगे, न्यू के बात बना सै दोनों बहू, दोनों छोरे। अब भाई तारे काम करो तो यो घर सै, अर ना भाई बारी ओड़ तक किम्मी करो। और के करां बता? चै चै करे खोपड़ी मेरी तो। चै चै करे। नबी है ना, छाती फूक ली। सुंदरपाल है। हाँ, के करण ला रहा बाबू तू? किमे कोन ला रे, पंखड़ी पर्दे हाण लाई ना भाई, चढ़ा ल्यो, गर्मी आण लाई। लेके छोरा ने फोड़वा, मेरे तक चढ़्या जा पंखा, इतना ऊंचा हो रहा है। चलो ठीक सै, ले, बढ़िया। ये धोई भी कोनी, धुआनी पड़ेंगी। मैं धो। मैल की। ना तन्ने कौन कह सै धोण की? दो दो बहू आ रही। वो नीतीश गया उसने तो। रा रे। छोरा। के बात? है? के करेगा उसका? काम सै। तो मन्ने कह दिया तो बुला लिया तन्ने, ना तो सड़ सड़ जा था। मैं तो तेरे ते बतलाण लग गया जी, दिख्या। अच्छा, कोनी। बतला ले तो ठीक सै। ओ बाबू, ये दोनों बहू लड़े सैं, बता के करां उनका? फिर मैं काम करा है कोनी। तै के करा है बता, तू स्याणा आदमी सै किमे बता। स्याणपत कड़े रही, मेरा आली स्याणपत चल रहा है। ये छोरे ने बता के कह तू, ये खड़ा छोरा तो भाई, बात में। उन्हें समझा, वो दोनों लड़न ला रही। ये वो ना समझाऊं, ड्यूटी पे जाऊं, तू बताओ। और ड्यूटी भी कर ले, वो समझानी जरूरी सै। वो खड़ा कुड़दा, उड़े प्लाट में जा तो उड़े, घर ना आओ तो उड़े। बता, तेरी माँ का जी ने खाड़ा कर रखा है। देखा है ले, समझाओ। देखा है कोनी, कह उनने, कदे धर के आ रहा पातड़ा, डट्या कोन जा धर पा। और देख, काम ते रोला करे सै, काम ते डरदी, काम तो घर में होएगा के मोड्डे सा। तमने समझाई, मेरी माँ ने समझाई। मैं तो घणी कह दी, तेरी माँ ने तो बोलने कोन दे। न्यू कहे, तू तो चुप पड़ी रह। के करा, इनका भी चाला पाट दे। के करा भाई, के तो समझा ले। अरे नरे नरे हो जाओ, रोज का रोला म्हारा कोनी सुहावे। हाँ, दे बता के कराई? के करना है? तो सारे सिर पर चढ़ रहा है, के बन गया तो? बन गया के, मैं के करूँ तो? ये भी घर में उड़े बाड़े में लड़े, घर न लड़े, रोज की काश अच्छी सै के? अच्छी होगी जब अगले करा है। अच्छा, तै भी नू का नहीं बोलण लाग रह्या सै। नू को कह ना, अक भाई समझाऊंगा मैं। तन्नै मेरे ती एक बात कही थी। हाँ। अक बाबू तन्नै बोलने की जरूरत कोनी, दो रोटी खाए जा। मैं तो बोलता ए कोनी, अपनी दो रोटी खा, तो मेरे क्यों सर पर चढ़ा भाई आके ना? ठीक सै, तू तो किम्मी ना करिए, तो बैठा रह, मैं आपे देख ल्यूंगा। अर मेरे नाल तो भगवान सै कोनी। जा ले, तन्नै तो एक रट्टा पकड़ राख्या सै, भगवान कोनी, भगवान कोनी। तू कड़े तै आ गया बिना भगवान के? मैं तेरा बाप सूं। हाँ। ठीक है, तेरा बेटा कोनी, तू बोलने को लाग रहा है। बोल लूंगा साचा, मेरी दिमाग खराब कर दिया। दिमाग जिसने खराब कर दिया ना, उनके गेल जाके शरमा। मेरे ती फालतू बोलने की जरूरत कोनी ना। ठीक सै, तन्नै मेरे ती एक बात कही थी, बाबू दो रोटी खाए जा बैठा बैठा, और टेंशन छोड़ दे। मन्नै सारी टेंशन छोड़ राखी है। दूसरी बात, मेरा और भगवान का कोई ना कोई रोला सै आपस का, हम आप सुलझा लेंगे। किसे का रोला कोनी, रोला तो इनका सै। इनका रोला। लड़ाई करणा आओ सब। मेरे गेल तो करे है। हाँ, तेरे गेली करे, म्हारे गेली को करता ना हो, तेरे गेली बढ़िया। थारे गेली क्या, थारे गेली क्या नहीं करता, तम तो लाडले हो उसके। ठीक। निरभाग तो मैं ही। तेरे तै किम्मी कोनी हो, मन्नै करना पड़ेगा किम्मी किम्मी। हाँ, तो मानेंगे तो ठीक सै, नहीं न्यारे कर दूंगा, पड़े रहेंगे, मन्नै क्या करना है। सुंदरपाल, एक बात तो सुनेगा मेरी बात ने पूरी ध्यान तै। यो संसार साझला कुआ, एक पनियारी जा सै, हो हो के संसार बसै, तू कित न्यारी जा सै। किम्मी कोन रहण साखियां में, हैं? तू ये साखी घड़ी जा, कही जा। साखी लागेंगे मेरी तो। साखी सै। है ना? मैंने तेरे ते गलत कोनी कही, यो संसार साझला कुआ है, ठीक है, और एक पनियारी आवे अर एक जावे है, ठीक सै। फिर जा ही जाए, फिर क्या करना है? ठीक सै, मैं नहीं करना तो किते। हाँ। ठीक है, जा। ठीक सै। फिर चाय पानी बना ले, बना रखी बालकां ने, पी ले, भूंडी ढाल ना चल लिया। पी ले, मन्नै कोन सा पीनी। ठीक सै। हाय मुस्कान, रोटी खा सै के? हाँ, रोटी खाऊं थी, बोल के क्या थी? ना कहूँ तो के थी, मैं रोटियां की पूछूं थी। तो फिर अभी तो हम न्यारे हो गए, ये बड़ा के करे तू? फिर के बात होगी बेटी, न्यारे होगी तो मैं कोन सकूं। तो दूसरा बेटा है, उसके धोरै चली जा। चली गई, इब भी नहीं भड़की जा है। इब गिटण देगी के नहीं? गिटण ने मैं के खोसूं हूँ? खोसने लाग रही, जब सर पै खड़ी होगी। ले बता भाई, न्यारे होगे फिर भी कोन जीण देंदे। नू देखण आई थी के खावे के नी। कलमुही सी। नीतीश, ओ नीतीश। हाँ बाबू। के करे उरै आ बेटा? क्या हो गया? अरे किमी चा पानी पीनी थी, किमी चा पानी बनवा ले। के बात बाबू, इब भी जाग कोनी के तेरे? के हो गया बोड़िया, मैं के कही सै बेटा तेरे ताई? इब भी चा पानी में लागी रहूंगी के मैं? उन तै नहीं कह सकते? उन ना कही, उनने के न्याल कर दिए, तै न्याल करी सै, वह न्याल करेंगे। तो मैं तो फालतू में कहने की जरूरत कोनी, मेरा बस की कोनी थारी बार बार की चा। तू क्या अंदर करवानी? भाई, तै छोटा सै। फिर छोटा तो। माँ बाप तो छोटे के सिर रखा करे हैं। तो अच्छा बाबू। बड़ली तो समझदार कोनी है, थोड़ी बहुत समझदार सै। यही बहन किस तरह बोलण लगी? ना, मैं तो बेवकूफ ही ठीक हूँ, मेरे बस की कोनी। ये बेटा, चा पानी तो मांगा, दो रोटी मांगा और के मांगा थारे पा? तो यही चीज उन पे मांग ले, वे भी दे देंगे। छोटा है इसका मतलब तो। थोड़ा कड़ा ना करा करा के। इब कड़ा लागण लगी, हैं? कड़े और क्या? अरे थारा के कोन करया, सब किम करया, इब हम खारे लागण लगे तमने। सबके माँ बाप करवा, तन्ने के न्यारा कर दिया? आ जा और न चाल की नो। कौन खा रखा है? यह सुननी रह रही थी, हैं? तेरा दादा ताई हम तो कोन बोले आज ताई नु। फिर नहीं बोले तो? दादा तो बोले कोनी। थम क्या तरह बोल देगा? ठीक सै बेटा। ठीक सै, बस यह है, छोटा है तो उन्हें तल दो कती। अरे तलन की कोनी होंदी। बाबू तलने लाग रहे हो तम। जो 5-5 मिनट में थारी उसकी चाय की सर्विस करा हम। थारे बहू बेटा फर्ज भी सै, आगे सासू ससुर ओ बाबू, तेरा निभा लिया फर्ज, हम इनको निभाना है फर्ज। उनका तो ज्यादातर ठीक सै बेटा। फर्ज बांध दिए फर्ज ने। मैं तो नु मेर करके आया था, अब मैं छोटना सुनेगा, बड़ला तो कोन सुना है, यो तू भी इसा हो गया। तो सारे इसे हैं, माता मत कहा करो। कोई हक की तो बात तो कोन तेरी। रात ही हम कड़े जावा। आ जा, टूटा डाल के चा बना दो, चा बना दो। तो के करा, घर तै काढ दो हमने। हम तो ना काढ दे, जाओगे तो जाओगे फिर। जाओ तो के देख, ये तेरा आगे बोलण लाग रही, नहीं ना धमका कोन सके। अब तू के करण लाग रही? पेंशन में अपनी चाय पत्ती नहीं लेके धर लो बैठक में। हाँ, बस यो काम करिए बेटा, शाबाश। हैं? आज के दिन जामे थे। जाम लिए, उन्हें खराब कर रखा था, तो दमाए। मैं तो नु सोची थी, हैं, अगर ब्याह दिए थे दिए, हमने सुख हो जाएगा। तू के करा की मानना? तो सारा सुख हमें देवा के, वे कोनी, के मर गए वे? वह थारे तो ऊपर कसम है। तो फिर बस तो माता भी मत कहा करो कि जातर वाण में तुमने बाबू घणा स्वाद आवे है। ठीक सै भाई, तम जो करो वो कर ल्यो। ठीक सै, ये भी खड़ा है उरे। चल, तू अपने घरे आए सै। खून पी लिया इनने तो। हमने सोची थी। अणने खून पी लिया, आपां ने पी लिया, अणका खून। ये तो आपां ने कैसे है, हमारा खून ना पीओ। ये बदलन का ना, तो वो माना छोटने बगे, वो चाह पाणी का सुख कोनी, बता। न्यू जम्मे थे। क्या का सुख कोनी जाना, के बेरा था न्यू बनेगी। ये गलती हुई है अपने पे। किमी न किमी गलती तो स्याणी जरूर होई सै। इसा तो अपन किसा बुरा भी कोनी करया। ना, किसे कीड़ी का भी वो कोनी करया अपन तो। हाँ, बड़ा ही धर्म करया अपन तो। हाँ, घणा ही बंड्या टिंगर होए जुदे। पर ते तीर तगर कोई देणा लेणा और के माड़ा करया था। मैं तो इसा राजी हो गया था, मखा दो छोरे हो गए हैं, और फिर ब्याह गए, मौज होगी, मखा बैठे टूक खावांगे। बैठा नहीं सुना, मैं तो को बेड पर रोटी मांग दी ने, तो को तो धरती में बैठ के दे दे तो भी आंट कोनी, उन्होंने भी तोड़ा हो गया। रोटी तो देखी जा, ये छोरे है ना, ये बहुआं कानी बोलण लागे, रांड के गुलाम हो रहे। स्याणा गुलाम के, ये भगवान दिखे सी बन छोरयां ने। अर मन्ने तो इसा भी तो लगा, अपने दो पायां ठोड़ कोनी। को दो पायां ठोड़ न, को दो रोटी लागे न, मन्ने तो ये बता, अपने में के बनेगी? देखी जाई के बनेगी, के लिख राखी मालिक ने। मेरे तो यह चिंता हो रही है। मखा एक तो देगा, बड़ला नहीं तो छोटना देगा। वो बहू रोटी खाती, मैं चली गई, मैं देसी करी तो रोटी दे देगी। इसी घुरा के मैं पड़ी खाणी लाड़ी की ढाळ। के करे साड़ा खड़ी। घेटी तो की ढळन देगी कोनी, मैं तो उल्टी आ गई, मैं माड़ा मुंह देख के। ये वो उसका नाम ले दे सै, छोटना जाओ तो बड़ला ले दे है, बड़ला जाओ तो छोटना ले दे सै। अभी तो लाठी बीच बीच आला आएगी। स्याणा न्यू के जिया जाए, हाँ, पिंड मरना पड़ा कि खा पी के। यानी ये तो दिखे है इसे, और कोई चारा भी कोनी, अपने तो बता कड़े जावांगे बुढ़ापे में। देखी जाएगी, अपने सेती बनी इसी तो भगवान किसे में ना करिए। ना, इसी तो किसे में कोनी बनी, सबके बेटे बहू सै, सब आराम ते रह सै। आराम ते नहीं, तेरे का लड़ लड़ तो दे दे, टूक तो टेम पे दे दे, तांत कोनी होंदी। हाँ, हाँ, लड़ लो चाहे, हाँ, लड़ लो रोटी दे दे। के करा? हाँ, के करा के जी? और तुम्हें काम है कि नहीं है? बहुआं की चुगली करते रहो। ए बेटा, क्या ही चुगली करा थे? अरे बाबू भी तुम्हारे लुगाई पर हो रहा है। ए बोड़िया, हम भी के कहा सां, हम दो रोटी मांगा सां। चीज है कि नहीं है? शर्म तो आती कोनी जब भी उरे बैठे हैं। तुम दोनों जने में बैठे तो शर्म कोनी आती है? हाय बेटी हो, टाइम पर टूक तो कोन दो, बैठे भी कोन सुहाए के। तो क्यों बैठे हुए थम? चले जाओ ना लिकड़ के। ना अंदर के माना सुथरे ना करें। बोले, के बोल रहा तू? ये नकटे सै, लाते ने बात करे कोनी माने। के करण लाग रही तमी? खड़े हो। आए बेटा। अरे कड़े जाओ यार, नहीं बेटा। मारी हो तो तुम डूब के मरो कि ना, क्या बात? बेटी, डूब के मरो। रोटी, तुमने हम पानी का गिलास ना दिया, तू रोटी की बात करे। ए बहू, कड़े जाओ यार, हमी। मरते भी हो। खड़े जाओ बेटा। खड़े जाओ। क्या बात है? खड़े होते हैं। अरे जमाए। क्या की बात है, बेइज्जती करवा था मैं। अरे इन्हें कह दो भाई। हम क्या कहते हैं बाबू? हाँ बेटा, जमाए कोन बोल सको तो बहू आ गए। क्यों बोल रहे? क्या बात है? ए माँ, हमने घर बसाना है। हाँ, जैसे ना। सारे कोई राखो, बेटे भी ना। जल्दी जल्दी पैर टेक लो यार, आराम से टेक लाग रही सो। कट करो रे तारे। चल, चल अंदर, चल तू भी। आजा देवर। भगवान के घरां न्याय तो सै, फिर वारी सै। एक बार तो माणस न्यू सोच ले है, अक बेरा नी मन्नै के कर लिया अर मन्नै के पा लिया, न्यू कोनी बेरा, अक उसकी लाठी में आवाज कोनी, जब पड़ेगी ना, तो बेभाव की पड़ेगी। दादा, सारी बात तो ठीक थी, पर ये न्यू कुकर बनी, धक्के कुकर लाग गए? एक बात बता बेटा, जो गलत करेगा उसके साथ गलत ही होगा। हाँ, या तो है। अरे गौवां बाड़ा फूक्या था, हिंदू धर्म में गौ माता हो है। बिल्कुल दादा। अर गौ माता का बाड़ा फूक के न गौवां न मार के के सोचे थे, अक म्हारा भला हो जाएगा? कद्दे भी ना हो बेटा। और दूसरी बात है, मेरे तो पोते थे वे, मैं उनका बुरा क्यों चाहूँ था और क्यों मेरे बेटा का बुरा चाहूँ था? फिर मैं के करूँ, मैं मजबूर था। और मैं जिद का न्यू कहूँ था, अक भगवान के घरां न्याय कोनी, अर इब न्यू कहूँ, न्याय तो सै उसका, फिर थोड़ा वारी करे रहो, है ना, वार कर दे। ओ स्याणे माणस कहा करे, बोले, देर सवेर होया करे घड़ा पाप का फूटण में, देर सवेर हो जाया करे, घड़ा पाप का भरया हो ना फूट्या करे। फूटा तो करे। और बेटा एक बात बताऊं, इब घाम हो गया, जा घरां इब किमे काम कर ले, कहाणी तेरी घणी सुना दी। ठीक है दादा, जाओ। ठीक है बेटा, जा कर ले।